इस कार्यक्रम के प्रायोजक करता है दीन जी चटपटा चाय के साथ बीकानेरी भुजिया व बीकानेरी रसगुल्ले और बीकानेरी फीणी। दीन जी के उत्पादन खाइए और मस्त हो जाइए। चलो जी, बस अड्डे, बस अड्डे, बस अड्डे। के बात, आज सवारी कोई नी? सवारी तो गूगल पर ढूंढे ही कोनी लाधे। तेल आला आज घरूं ही लागसी। अच्छा दिन है यार। कुछ मंदीवाड़ी चाले है यार। हाँ, कीं दे दे भाई जी। अरे आगे चाल यार, दिमाग खराब मत कर। आगूं तो आया ही हूँ भाई जी, कीं दे दे भाई जी, भगवान। अरे भाया, एक ही डिपार्टमेंट का हां, आज नया गाबा पहरेड़ा है, जणा कोनी पछाण रहे हो। आगे चल। इयां ना करो भाई जी, 100 रुपया दे दो कम से कम। ले, इन्ने देख तू, रुपया ही कोनी तो 100 रुपया भावे। बाळूं डोल तेरो, तू आगे निकल चल। 50 दे दे भाई जी। अरे यार, तन्ने समझ में कोनी आवे के? 50 रुपया। अठे यार रुपया ही कोनी, सवारी कोनी, तेरे लाग रही 50 रुपया, चल। 25 तो दे ही दे भाई जी। अरे मत दिमाग खराब कर यार। जा ना यार। तेरे कन कीं है के रे? हाँ, मेरे कने पड़े है। आ तो इयां ही भिखारी सो लागे, ईं कन कीं है? दे ही दे भाई जी कीं। हाँ, ईं कनूं ले ले पांट फेर। कीं दे दे भाई जी, थाने गोरी बीनणी मिलसी, फूटरी बीनणी मिलसी, चोखा टाबर हुसी, चोखो घर बार हुसी भाई जी, थारे चोखो गाजा बाजा ब्याह हुसी, फूटरी बीनणी आसी, गोरे गोरे मुंडाली, लांबे लांबे चुंडाली, तीखे तीखे नाक आली, बड़ी बड़ी आंख आली। मैं थारे घरे जासूं बीनणी ने देखण। तू क्यां देखण जासी? मैं तो थारा सुखी परिवार ने देखण जासूं भाई जी, बठ मांगण आसूं भाई जी। चल, आगे देख, आगे ना देख। आगूं तो आयो ही हूँ। हाँ, तो अभी और आगे देख ले, जा। आगे चाल, सुने कोनी के, करके दियो। चल। भाई जी, उन खाणो तो खुआ दियो। अरे यार, खुद भूखा मरां यार, तने कठूं खुआ द्यां, तू चाल आगे। भूख लाग री। अरे सुने कोनी के, तने करके दियो तो। ओ तो है ही भूखो। आगे चाल, मांग ले खड़ी। चल, चल। आगला तो पांट दे देसी। एक बात बताऊं के? बोल। मने इसा आदमी पर दया बहुत आवे, लेकिन रीजन के ठा है। आन आदत पड़ेड़ी है, बस फोकट को मिल जावे। आ तो है ही। मेहनत करे कोनी। चाल, आपां तो जीमण चालां। अरे आपां चालां, खुआई ल्यावां बीने। हाँ, बात तो सही है। और यार, रोटी की बात है, रोटी तो खुआई ल्यावां। चाल तो इन्ने जीमण ले चालां। ओए के याद राखसी। खड़े, हिलो मार बीन, बुला। ओए, ओ भाई, आजा। अरे नहीं, नहीं, नहीं भाई ना। आ यार भाई। रोटी खासी के? हाँ भाई जी, खाणो तो खाणो है, खुआ दे भाई जी। तू रोटी को कह दियो, थोड़ो सो जणा दया आगी यार। स्टैंडर्ड की बड़ाई कर दी जणा। चाल तो तने रोटी खुआऊं के। खुआ दे भाई जी। अरे हुलियो तो सावळ कर ले, फेर चालां। डोल तो भाई जी मैं ठीक कर लेस्यूं। कर। ओ लियो भाई जी। अरे बाळ। ए बाळ लियो। ओ के सांग है रे? ए भाई जी, भीख मांगण खातर है खाली। थोड़ो बठे नी, सुण, रुतबो राखी, म्हारे सागे स्टैंडर्ड आळां के सागे जावे, इयां साहब आळी तरह रही। इयां आपां घणा स्टैंडर्ड का। चालो। चल। चल, चल, आया तने स्टैंडर्ड। आज तने भाई सिखावां स्टैंडर्ड लाइफ कियां होवे। आ जाओ, आ जाओ। भाई जी, तीन थाली लगाया। आओ बैठो। आ जाओ, आ जाओ, के पग लिया करो। हाँ, इयां रुतबा तो सीख गयो तू। बैठ जाओ उठे। हाँ, देख लियो थारे के खाणो है। खाणो तो आपां स्टैंडर्ड को ही खाया करां और स्टैंडर्ड को ही खास्यां। स्टैंडर्ड खा लियो। जियां खाणो है बियां खा लियो। हाँ, स्टैंडर्ड को ही खावां। स्टैंडर्ड को कीं खा लियो भलाई। पिस्सा थारा ही लागणा है। देखी स्टैंडर्ड चक्यो है। मिनट में ही औकात भूल गयो। पेट में ऊंदरा लड़न लाग रहे हैं, तो मोड़ो कियां करे हैं? अरे टाबर भूखा मरे, जल्दी ले आओ। ओए, ज्यादा ना बणे। अरे ओए, ओले। ओ मरासी यार। हाँ, ले, ले भाई, रख दे। खा, खा आज तू तो। तू ही के जाणसी यार, किंगे सागे आयो है। की करे, लोग देखे। सावळ रे यार। ओए, शर्म कर ले, इने के सिखा दिया? दही कोनी है? हाँ, दही ल्या। तू तो म्हाने छेक्यो यार। देखिए यार, के तरीको है। अरे, बांदरो बूढ़ो हो जावे, गलेटी खाणी कोनी छोड़े। सही है। भाई है इंगे। बेइज्जती कराओ बात। अरे ओए, की करे यार? अरे स्टैंडर्ड तो देख, आदत तो भाई रहगी, स्टैंडर्ड हूँ रह थोड़ो यार। हाँ। जीमण में के स्टैंडर्ड है? कियां है? मजो आयो? म्हारे सागे रहसी तो मजा ही करसी। दब जा, आराम खा ले, खटी कोनी बाजे हो। गो थारा। हाँ, ठीक है, तू आराम खा ले। कोई फिकर ना करी, ठीक है ना? ठीक है। मैं जावां, पीसा मैं देवां है। टेंशन ना ले, खा ले, खा ले, आराम खा ले यार, बड़ो अच्छो आदमी है यार। आपणे पीसा पे ऑर्डर देवां ना भाई साहब, बे दे देसी, ठीक है नी? चलो। हाँ, चलो। अन्नदान सबऊं बड़ो दान हुआ है। वाह भाई। आनंद ही आ गयो खाने को तो। इसे रोज को मिल जाऊं तो किस्सा होगा। रोज का मिलना ही कोनी होई तो। इयां जीमे बार आके पाछो तो क्या जीमणो आके दे। ओ भाया, पीसा। मनका आगे? हाँ। पीसा? ओ थापी थुपी और देर की दे लो। पीसा भाया। पीसा बे दे गया नी, बांगे सागे ही हो मैं। बे ही ल्याया मने तो। बे गया भाया। इयां कियां गया? बां तो दोनों बंदा आ कह्यो, बे पीसा देसी, मायने बैठे। मेरे कन तो पीसा कोनी। नहीं तो भाया बर्तन मांज, माए चाल। बेवकूफ बना गया साला। कठे बर्तन? बर्तन मांज के जीमणो ना, मैं एकलो ही जीम लेतो। सही है, रोटी मेहनत करके ही खाणी चाहिए। खाणो लगा दे स्टैंडर्ड को बढ़िया। अरे भाई, बर्तन ना मांजी रे, के रे। समझ्या? आ गया बर्तन मांजण वाला। पिछाणे हो गए? आज हूँ 2 साल पहली मैं थारे कन भीख मांगण आयो। अर मने तेड़ छोड़ के भाज गया, भांडा मांज्या मैं। तू है वो? वो ही हूँ मैं। अरे यार, इयां कियां हुई रा? आ बड़ी लंबी कहानी है। थे जका दिन मने छोड़ के गया, मेरे कन पीसा हा कोनी, बर्तन मांज्या मैं। हाँ। हाँ, काम तो भाई ईमानदारी हूँ कर रियो है। हाँ, इना भाया, इना तू। आज। भाया, काम ईमानदारी हूँ कर रियो है तू। तू एक काम कर, मेरे कने रह जा होटल में, 4000 रुपया देस्यूं। खाणो पीणो रहणो सहणो सगळो तेरो अठे ही है भाया। अले राजी हो गए, मैं 100 रुपया इनाम का दे रियो हूँ। ईमानदारी हूँ काम करतो रही मेरे कने भाया। ठीक है भाई जी, अब तो मेहनत की खास्यां। ओ भीख मांगण वालो काम कोनी करां भाई जी। 2 साल में मालिक को दिल जीत लियो मैं। हाँ। ओ होटल आज मेरो है। ले। मालिक खुश हो गयो, होटल मने दियो है। हाँ। बिया धन्यवाद का पात्र तो थे ही हो। अरे ना यार। के थे छोड़ के नहीं जाता तो आज मैं बिस्यो ही भिखारी रहतो। देख, म्हे कुण हां, तेरी किस्मत ही गुरु, बस। बिया तो म्हे तो माड़ी करी तेरे सागे। हाँ। जीमो, थारे लिए जीमण फ्री है। अर आज कोनी, कणा भी आगे होटल में आगे चोखा जीमो, चोखा अपने होटल में ठहरो। भाई यार, दिल जीत लियो यार तू। क्योंकि मेरी जिंदगी बनाने में थारो ही हाथ है। लगा बढ़िया सो स्टैंडर्ड को, आण दे। नमस्कार दोस्तों, बहुत सा लोग इस्या हैं जका ने इयां ध्यान कोनी के सब्सक्राइब कियां करां और पूरा वीडियो कियां देखां। तो दोस्तों, मुरारी की कॉकटेल में वीडियो देखण खातर सबऊं पहली youtube.com खोलो। अब जियां ही youtube.com खुल जावे तो बींगे नीचे देखो एक सर्च बार है, बीमें लिखो मुरारी की कॉकटेल। पण थाने सिर्फ मुरारी की कॉकटेल की दो भोडियां हैं और मुरारी की कॉकटेल के सामने एक सही को निशान है, यानी कि वेरिफिकेशन को निशान है। इने खोलो। अब इने खोलने के बाद में वो होम पेज खुलियो है। ई होम पेज पर मोस्ट पॉपुलर वीडियो हैं जका ई हैं। सारा वीडियो देखना है तो यो अठे वीडियोज़ लिखेड़ो है, ई पर क्लिक करो। वीडियोज़ पर थे जियां ही क्लिक करस्यो, मेरा सारा वीडियो आ जासी। टोटल वीडियो जका आज ताईं मैं अपलोड करया है, नीचे जाए जाओ और आगे देखता रहो। वो तो हो वीडियो देखने को तरीको। अब सब्सक्राइब करने के लिए अठे देखो, वो सब्सक्राइब नाम लिखेड़ो है। अगर वो लाल अक्षरां में है तो ई पर थाने क्लिक करनो है। जियां थे ई पर क्लिक करस्यो, नाम आसी सब्सक्राइब्ड, इने दबा दियो। अब घंटे को निशान दबाने स्यूं जको भी मैं वीडियो अपलोड करस्यूं थाने नोटिफिकेशन मिल जासी और बी पर क्लिक करता ही मेरो नयो वीडियो खुल जासी और थे सबसे पहले देख सको हो। तो धन्यवाद, बण्या रहो सागे।